थौं संसारया नांजाःगु बाखं मध्ये छपु ज्वना वया। थ्व बाखनय् लडाइँया इलय् छम्ह कप्तान टेरेल धाःम्ह मनू छम्ह नौया ज्यासलय् वयाः दारे खाकः वनी। नौ व व कप्तान परस्पर विरोधी जुयाच्वन। कप्तान टेरेलं नौया मनू स्याःबलय् वं नं कप्तान टेरेलयात स्यानाः बदला काये मास्ति वः। तर कप्तानं नौ नं थः हे गुटिम्ह मनू धकाः ढुक्क जुयाः अन दारे खाकः वंगु जुयाच्वन। अन नौ नं कप्तानया दारे खाकाः ख्वःचां वइगु गः कयाः स्यायेगु बिचाः याइ। बाखं ब्वनीबलय् न्ह्याइपु ताः, बाखंया अन्तय् थ्यंकाः मतिइ हे मलूकथं बाखं क्वचाय्का तइ। नेपालय् उपन्यास पल्पसा क्याफे ब्वनीबलय् नं थज्याःगु कथं उपन्यास क्वचाय्कातःगु लुमंसे वः। आः थौं ब्वनेत्यनागु बाखंया नां दु साबुंया ति। थ्व बाखंया च्वमि हर्नान्डो टेलिज भाजु बोगोटा कोलम्बियाय् सन् 1908 सः बूम्ह खः। न्हापां पत्रकारिताय् ज्या यानाः लिपा साहित्यय् संलग्न जूम्ह खः वय्कः। वइगु जीवनय् कोलम्बिया यक्व हे गृहयुद्ध व सैन्य तानाशाहीया शिकार जुइमाःगु ई खः। 58 दँ उमेरय् मरुम्ह वया तःगूमछि सफू पिहां वःगु दु। आः वय्कःया नांजाःगु बाखं न्यनादिसँ। साबुंया ति, च्वमिया नां हर्नान्डो टेलिज खः। बाखं थुकथं सुरु यानातःगु दु। व दुहां वःबलय् वं छुं नं मधाः। जिं ख्वःचा छेंगूति चुलाच्वनागु। जिं वयात म्हसीकथं छाय् थें जि ग्यानाः वल। जि खाःगु वं मखं। थःगु संवेदनायात निर्मूल यायेत जिं जिगु ख्वःचा पिकयाः ख्वःचा न्वल ला धकाः जिं थःगु म्हालिपतिनय् थीकाः स्वया, अले निभालय् पाना। थुबलय् वं पिस्तोल सुचाय्कातःगु चाकः लाःगु जँय् चीगु पेटी त्वःतल, अंगलय् च्वंगु नकिमय् खात। थ्वया द्यःने थःगु सैनिक टोपी तल। अले जक वं थःगु गःपतय् चिनातःगु टाइ फ्यनाः जिथाय् स्वल। अले वं धाल, "मि थें तांन्वः का खला, जिगु दारे खाये माल।" व मेचय् फय्तुल। जिं स्वयेबलय् वं दारे मखाःगु प्यन्हु दये धुंकल जुइमाः। जिमिगु दफां दक्वसिबय् लिपतय् शत्रुतय्त मालाः स्वःगु नं प्यन्हु हे दत। वइ ख्वाः ह्याउँसे च्वं, निभालं पूगु थें च्वं। जिं होश यानाः साबुं ब्वाइ ब्वाइ वय्काः बरफ छकू कयाः बाकु यानाः वया ब्वाइ ब्वाइ वःगु कपय् तयाः भचा क्वाःगु लः तयाः ब्रसं संकाः धाय्‌लमय् ब्वाइँ हे वल। इमिगु दफाय् च्वंपिं मेपिन्त नं थथे ताताहाकःगु दारे दु जुइमाः, वं धाल। जिं साबुं ब्वाइ ब्वाइ वय्काच्वना। तर जिमिसं तसकं पाय्छि याना, स्यू ला? जिमिसं मुख्यम्ह मनूयात ज्वना, गुलिं सीपिं हया, गुलिं म्वाःपिं हया। तर आः छुं दिं लिपा थुपिं दक्वं सी। छिसं थौं तक ग्वम्ह ज्वने धुन? जिं न्यना। 14 म्ह। इमित ज्वनेत जिपिं जंगलय् दुने थ्यंक दुहां वनेमाल, अय्सां मखं। इपिं मध्ये सुं छम्ह नं म्वाःमकं बिस्युं वने फइ मखु, छम्ह हे। वं जिके च्वंगु ब्रसय् ब्वाइ ब्वाइ वःगु खनीखतं व कुर्सीइ लिधन। जिं साल्लिसे च्वंगु कापः वइगु गःपतय् महिनानि जि भचा ग्यासे वल। थुकी छुं हे शंका मदु। जिं घर्रां कापः छकू पिकयाः वइगु गःपतय् हिना। व खँ ल्हानाच्वन। वइ स्वयाः जि नं इमिगु हे पक्षयाम्ह धकाः च्वना जुइ। जिमिसं यानागु ज्यां शहरय् च्वंपिं सकसिनं ज्ञान कायेमाः, वं धाल। खः, खः। चःति कनाच्वंगु वइगु हाकुसे च्वंगु गःपतय् जिं कापः हिनाः गथः चिना। जिमिसं यानागु बांलाःगु ज्या मखु ला? तसकं बांलाः। ब्रस कायेत जि लिफः स्वस्वं वइत लिसः बिया। वं त्यानुचाः थें यानाः मिखा तिसित। तांन्वःगुलिं वं ख्वाउँसे च्वंगु साबुं ति यः थें ताय्कल। जिं थ्व स्वयाः न्हापा वइत थुलि सतिक गबलय् नं मखनानि। वइत पलख खंगु धइगु हे वं शहरय् च्वंपिं मनूतय्त सःताः प्यम्ह विद्रोहीतय्त सुकुलय् फाँसी ब्यूबलय् खः। तर व फाँसीया सजाँय खंपिनिगु लासया कारणं व मनूयात ख्वाः स्वयेगु ह्वःताः चूलाःगु खः। व दक्व दण्ड ज्या वं याकूगु खः। उबलय् जिं वइत क्वथिक स्वया। वइगु ख्वाः उलि बांमलाःगु ला मखु, तर वइगु ग्वाय् दारिं यानाः वइगु उमेर स्वयाः भचा बुराम्ह थें च्वं। वइत वइगु ग्वाय् दारि उलि मल्वः। वइगु नां टेरेस खः, क्याप्टेन टेरेस। अन्दाज याये फुम्ह मनू खः, छाय्धाःसा व बाहेक मेपिं सुनानं विद्रोहीत नांगां यख्खायाः याउँक स्याये फइ मखु। वइ ख्वालय् साबुं भुत्तु बुलाः मिखा तिसिनाः वं खँ ल्हानाच्वन। छुं ज्याखँ मदय्कं जि लासाय् वने फु, वं हानं धाल। तर थुबलय् चिन्हय् यायेमाःगु ज्या यक्व ल्यं दनि। साबुं ब्वाइ ब्वाइ मवय्कुसे मं मदुसां जिं न्यना। छगू ग्वलि गथे दुगु फौज? अथे अथे हे, तर भचा लिबाइ जुइ। जिं वइगु दारिइ साबुं ति बुत्तु बुलाच्वना, जिगु ल्हाः हानं खात। व मनुखं जिगु खाःगु ल्हाः होश मदु। तर थ्व जिं जक हे चाःगु खः, तर जितः व मनू थन मवःसा यः, छाय्धाःसा जिमिगु गुटयापिं न्ह्याम्हय्सिनं नं व जिगु ज्यासलय् दुहां वःगु खनी। मेगु हे गुटयाम्ह मनू दुहां वःम्ह शत्रु जूगुलिं मेपिन्सं थीथी शंका याये फु जितः। तर जिं मेपिन्त थें वइगु दारि खाना बीमाः, व नं फक्व बांलाक क्यातुक होश यानाः, छाय्धाःसा आखिर व नं जिमि गाः हे खः। जिं वइगु ख्वालय् घाः छकू जक नं जुइके मल्यू। जिं थपाय्सकं होश याना कि वइगु सँ छपु नं ख्वःचाय् थी मखु। स्वयेबलय् वइगु छेंगू यचुसे नाइसे व बांलाः। जिं जिगु पाःल्हाःया ल्यूने वइगु सँया च्वका स्वया, तर व तसकं चुलुसे च्वं, छपु नं सँ क्वाचुसे मच्वं। खः, जि गोप्य विद्रोही खः, तर जि छम्ह कर्तव्यनिष्ठ नौ नं खः। जि जिगु ज्या यायां नां कमाय् यानातइगुलिं जितः गर्व ताः। ख्वःचा कयाः म्हाला साले यानातयागु ख्वःचा चाय्‌काः धार पिकयाः जिं दाह्री खाना। न्हापां छखेपाखे खाना, ख्वःचा नं ज्वः, वइगु दाह्री छाः थात थात च्वं। अपाय्‌सकं ताहाकः मजू, दाह्री भचा ख्वातुसे च्वं। खाखां छ्यंगू खने दयावल। दाह्री खालिसे ख्वःचाय् चिरचिर सः वयाच्वन। व सः दाह्री खाइबलय् वइगु सः खः। लिपा ख्वःचां सः नं चाल थें च्वं, भचा मेकथं सः वल। पलख दिनाः ख्वःचा सफा याना, अले ख्वःचा न्वय्‌का, छाय्‌कि जि नौ खः, गुम्हय्‌सिनं थःगु ज्या बांलाक याइ। वं थःगु ख्वालय् पियाः स्वत, अन च्वंगु साबुन ति मदये धुंकूगुलिं यचुसे च्वने धुंकल। वं धाल, थौं खुताः इलय् स्कुलय् वा नि। उखुन्हु थें ज्याःगु ज्या याये वल। शंका यानाः जिं न्यना। अझ थ्व बांलाइ, वं धाल। थौं छिसं छु याये ग्वसाः दु? थ्व आः हे धाये मफुनि, तर थुकिं जिमित हे गजब याइ। हानं व कुर्सीइ लिधन, मिखा तिसित। जिं ख्वःचा लछ्यानाः थासय् तया। छु छं इपिं दक्वसित सजाँय बीगु ग्वसाः दय्‌कागु ला? जिं ग्याग्यां न्यना। सकसित? वइ न्यतलय् च्वंगु साबुन ति गने धुंकल। जिं भचा काचाकाचां ज्या याये माल। झाःझाः मनू म्ह व अप्वः जुइगु सतकय् स्वया, सतकय् न्हापा गथे खः अथे हे। अन च्वंगु किराना पसलय् निम्ह स्वम्ह गाःत दनाच्वन। जिं घडी स्वया, उबलय् न्हिनय्‌सिया 2 ताः जुयाच्वन। दाह्री खानाच्वना, जिं दाह्री खाखां वइ न्यताः फः हिका। थुकी धाःसा यक्व हे दाह्री ख्वातुक दु। वं नं थ्व दाह्री कवि व पुजारीतय्‌सं थें लय् याना तयेमाःगु वइत ल्वइ, अप्वःसिनं वइत म्हसी नं मखु, वइत फाइदा नं जुइ। थ्व जिके उबलय् मतिइ वल, गुबलय् जिं वइ गःपतय् च्वंगु क्याटिस च्वंगु ला ज्वनाः दाह्री खाये त्यना। थन बांलाक होश यानाः ख्वःचा वायेमाः, छाय्‌धाःसा थन गनं गनं नाइसे च्वंगु कुलिकुलि चिंगु सँ बुया वयाच्वंगु दु। छगू कथं कुलिकुलि चिंगु दाह्री। गनं नं चिचाकुगु घाः जुयाः हि पिहां वल कि कचवं जुइ फु। तर ल्हाः ज्वःम्ह नौ नं अथे याइ मखु, थुकी गर्व याइ। जिपिं मध्ये ग्वःम्हय्‌सित वं ग्वलिं कय्‌कि धकाः उजं ब्यूगु दु जुइमाः। जिपिं मध्ये ग्वःम्हय्‌सित घाःपाः यानाः ब्यु धकाः उजं ब्यूगु दु जुइमाः। उफ, थज्याःगु मतिइ वय्‌के मज्यू। तेरेसं जि वइ शत्रु धयागु मस्यू। थ्व न वं स्यू, न वइ मेपिं पासापिन्सं स्यू। थ्व तसकं म्हो जक मनूतय्‌सं स्यूगु गुप्ति खँ खः। उकिं जिं विद्रोही पासापिन्त तेरेसं छु यायेगु बिचाः यानाच्वन, लिपा वं छु याइ धइगु गुप्ति खँ कने दइ। जिं इमित थ्व खँ कनेगु तसकं थाकुगु खँ खः कि जिं तेरेस थःथाय् ज्यासलय् वःसां वइत छुं मयासें छुं मजुइक वइत दाह्री खाना छ्वइ धकाः। जिं वइगु दक्व दाह्री खाये धुंकाः व अझ ल्याय्म्ह खने दयावल। धन्दा सुर्ता मदुम्ह थें च्वनावल। नौया ज्यासलय् वनाः दाह्री खाकः जुइपिनिगु जीवनय् थथे हे जुयाच्वनी। जिं ख्वःचां दाह्री खाःलिसे तेरेस झन झन यचुपिचु जुयाः ख्वाः चकनावल। तसकं ख्वाः चकन, छाय्‌धाःसा जि ल्हाः ज्वःम्ह नौ खः। जिं धायेमाल धाःसा थ्व शहरय् च्वंपिं नौत मध्ये दकलय् सःम्ह नौ खः जि। गुपाय्‌सकं तांन्वःगु। तेरेसया नं जि थें चःति वयाच्वन जुइमाः। तर व छम्ह शान्त स्वभावया मनू खः। गुम्हय्‌सिनं उखुन्हु सन्ध्याइलय् कैदीत छु गज्याःगु कारवाही यायेगु धइगु आः तक नं बिचाः मयाःनि। मेगु धाये जूसा जिगु ल्हातय् ख्वःचा दु, थ्व हे ख्वःचां वइगु छेंगू ति पितु पियाच्वना। अय्‌जूसां जिं छु याये धकाः क्वःछी मफयाच्वन। व वःगु च्यूताः मकया, जि विद्रोही खः, हत्यारा मखु। वइत इलय् स्यायेत गुलि अःपु। वइ सी मास्ति वइ, धात्थें सी मास्ति वइ ला? गज्याःम्ह दानव। सुं मनुखं मेपिन्त स्यानाः थः हत्यारा जुइ मास्ति वइ मखु। मनू स्यानाः आखिरय् थःत छु फाइदा जुइ? छुं नं फाइदा जुइ मखु। सुइत नं स्याये धुंकाः वइत स्याइ मेपिं हानं पिहां वइ। मानं वइत नं स्याइ। तर अथे हे हानं मेम्ह वइ, थथे हे जुयाच्वनी। उबलय् तक जुयाच्वनी, गुबलय् तक हिया समुद्र जुइ मखु। माल धाःसा जिं वइगु गःपः कुसिकुसि यायेगु। जिं अथे याःसा वं थुकी पने नं फइ मखु, छाय्‌धाःसा वं मिखा तिसिनाच्वंगुलिं वं छुं खनी मखु। तर थुबलय् जि धात्थें मनू स्यानावंम्ह ज्यानमारा थें थुरथुर खानाच्वन। वइगु गःपतय् हि छफुति वइ, थ्व कापतय् की, कुर्सी, जिगु ल्हातय् बँय् लाइ, जिं खापा ध्याम्ह ती माली। हि स्वः स्वः वयाः बँय् बाः बाः वनी, थ्व दिके फइ मखु, पने फइ मखु, पिने लँय् मथ्यंतले हिया खुसिचा थें न्ह्यानाच्वनी। जितः विश्वास दु, जिं क्वातुक वइगु गः की धाःसा व खतम जुइ। व उलि वाथवाथ कने माली मखु। तर वइगु सीम्हय्‌त जिं छु यायेगु? जिं थ्व गन सुचुके यंकेगु? जिं थ्व दक्व त्वःताः बिस्युं वने माली, अले थःम्हं छुं याये मफयाः थ्व बँय् शरणार्थी जुयाः म्वानाच्वने माली। थथे जूसां इमिसं जितः लुइके मफुतले माला हे च्वनी। कप्तान तेरेसया ज्यानमारा, वं कप्तान तेरेसया दाह्री खाःबलय् वइत गः कियाः स्यात, छम्ह ह्याउ मदुम्ह नामर्द नौ। मेगु, जिपिं दक्व नौतय्‌त शत्रुया धलखय् तया तइ। व थ्व हे शहरय् च्वंम्ह नौ खः, वं जिमिगु बारे गुप्त रूपं जिमिगु विरुद्धय् षड्यन्त्र यात, गुगु खँ जिमिसं सुनानं मस्यू धकाः धाइ। ज्यानमारा कि नायः? जिं छु याये धइगु खँ थ्व ख्वःचाया धारं क्वःछी। जिं बिचाः याये। जिं थःगु ल्हाः भचा चाःहिके, ल्हातय् भचा बल मुंके, थ्व ख्वःचां वइ ककुइ झ्वाक्क सुयाबी। छेंगू ति ख्वःचा रेशम व रबर थें अःपुक दुहां वनी। मनूतय्‌गु छेंगू थें नाइसे च्वंगु मेगु छुं वस्तु दइ मखु। अन धायेलि हि मुनाः हि बाः वइ। तर जि ज्यानमारा जुइ मखु। छ दाह्री खाकेत जिथाय् वल, उकिं जिं थःगु इमानदारितापूर्वक जिगु ज्या यायेमाः। जि जिगु ल्हातय् हि भ्याकिक मास्ति मवः। जितः थ्व हे साबुनतय् ब्वाइ ब्वाइ दःसा का, जितः मेगु छुं म्वाः। छ छम्ह मेपिन्त मृत्युदण्ड बीम्ह मनू खः, तर जि छम्ह साधारण नौ। दक्व मनूतय्सं थःथःगु कर्तव्य पूवंकेमाः। थुबलय् तक वइगु मञ्च नं यचुसे च्वनाः सफा व बांलासे च्वने धुंकल। व तप्यंक धुप्यन, अले न्हाय्कनय् स्वल। वं थःगु ल्हाः न्यतलय् यंकाः पित्तु पियाः स्वत, अले क्यातुसे नाइसे पिचुसे च्वंगु वाः चाय्कल। सुभाय्, वं धाल। व थःगु पेटी, पिस्तोल व तपुलि कायेत खायातःगु नकिं लिक्क वन। जि ग्यानाः जिगु ख्वाः गथे च्वंगु दयेमाः। जिगु कमिज चःतिं वाछि वाछि प्यायेधुंकल। तेरेसं कमिजया तांक, गःतां व दक्व मिलय् यात, पिस्तोल थासय् तल, छ्यं फात फात संकाः स्व मिलय् यानाः तपुलि फुत। थःगु पाइन्टया म्हिचां जितः बीत यक्व दय्क चाःचू ध्यबा पिकल। जितः बियाः व पिहां वन। लुखां निपलाः न्ह्याः वने धुंकाः व पलख दित, अले धाल, इमिसं जितः धाः, छं जितः स्याइ धकाः। जि थ्व हे स्वयेत थन वयागु खः, तर स्व, स्यायेगु धइगु उलि अःपु मजू। छं जिगु खँ न्ह्याबलें लुमंकाति। व फन्क फहिल, अले अनं थःगु ल्वहं लिनाः वन। बाखं क्वचाल। न्यनादिल छपु नांजाःगु बाखं, बाखं गथे ताल थें। बाखं न्यनादीगुलिं यक्व यक्व सुभाय् दु। थौंयात बाय्, लिपा हानं नापलाये।